अछुके आइल बड़ो नचनिया के नहालो ए राजा जी। अछुके आइल बड़ो नचनिया के नहालो ए राजा जी। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज फूल गाना लिखले बनी। धनंजय धड़कन एगो गाना गल बड़न, छुके आइल बड़न नचनिया के नहालो ए राजा जी। यही धुन पर नया साल वाला हम गाना लिखले बनी, नया धमाका 2024 के। तो नया साल वाला जौन गाना लिखले बनी हम फुल गाना बा, यानी कि एगो अंतरा नहीं है, आज डबल अंतरा बा, यानी फुल नाम वाला गाना लिखले बनी। आप सब सुन के गा सकत तनी। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बनी नया साल वाला जौन गाना है कि माल नया साल में यारा बा भुलाई गइल रे। आ माल नया साल में यारा बा भुलाई गइल रे। अब ते 24 में रुआई गइल रे। अब ते 24 में रुआई गइल रे। अमाल नया साल में यारावा भुलाई गइल रे। अमाल नया साल में यारावा भुलाई गइल रे। तई रहला मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बनी। तो अंतरा सुनी कैसे बा कि वो करा के देवे खातिर रखनी गिरीटिंग, कैसे के देहब कैले बिया चीटिंग। हाँ वो करा के देवे खातिर रखनी गिरीटिंग, कैसे के देहब कैले बिया चीटिंग। आ दूसरे के प्यार में अझुराई गइल रे। दूसरे के प्यार में अझुराई गइल रे। अमाल नया साल में यारावा भुलाई गइल रे। अमाल नया साल में यारावा भुलाई गइल रे। तो आप सबके अब सुनावे जा रहल बनी लास्ट अंतरा, यानी नाम वाला। तो आप सब सुनी लास्ट अंतरा कैसे बा कि माजा किरी किरी कैलस 2024 के, कुछहु न कर पवनी रह गई निमिष के। अरे माजा किरी किरी कैलस 2024 के, कुछहु न कर पवनी रह गई निमिष के। आ दुर्गेश बेदर्दी पागलाई गइल रे। आ दुर्गेश बेदर्दी पागलाई गइल रे। आ माल नया साल में यारवा री भुलाई गइल रे। आ माल नया साल में यारवा भुलाई गइल रे। तो आप सबके सुनौनी है फुल अंतरा, यानी मुखड़ा अंतरा, यानी फुल एंड फ्री गाना आप सबके सुनौनी है। आप सब कौनो भी स्टूडियो से ये गाना गा सकतनी, नया म्यूजिक बनवा करके। केवल आप सबके गावे के बाद गाना फुल लिख देले बानी और थंबनेल में पाना में लिख के गाना लगा देम। ओकरा बाद से कहीं भी आप सब म्यूजिक बनवा सकतनी, कोनो दिक्कत नहीं है। और जी हमारा से पर्सनली में गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला। और केहू कलाकार बजी नया म्यूजिक बनवावे चाहता, कहीं अच्छा म्यूजिक नहीं है बनन, तो हमारा लगे बढ़िया नहीं ब्रांड म्यूजिक हमारा यहाँ बनेला। कम पैसा में बढ़िया म्यूजिक बनेला, सबसे कम में, और 2-3 घंटा में म्यूजिक आप सबके मिल जाई। और जो गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज बिहार में हमारे स्टूडियो बा। तो आप सब संपर्क कर सकतनी। हमारा नंबर बा 99-345-29-12, यानी हमारा नंबर फिर से नोट करिए 99-34-52-99-12। हमारा नंबर पर संपर्क कैला काम बा। आप सबके कोनो भी काम हुई तो हम कह दें। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। हर हर महादेव।